खा लेवत हँव। ओहो, अभी तो बहुत कन मिर्चा बचे हे, एक झन नी कर सकँव, शिवा ल बला लेवत हँव। चल तो। अरे शिवा, का करत हस रे? फ्री फायर खेलत हँव गा। अरे चल ना, थोड़ा सा काम हवय। चल। चल, इही मिर्चा ला छटिंग करना हे, ठीक हे? ठीक। चल भाई, उठी। हाँ, ये दे, ये दे, अइसे अइसे मिर्चा निकालना हे, ठीक हे? ये दे, अइसे रखना हे। आज के मौसम का गजब के हे यार, अइसे भी साला रोज रोज गर्मी करे। ठीक हे, आज मस्त करिस। अरे, इमन का करत हे? आओ भैया, मिर्चा छटाई चलत हे का? हाँ रे, मिर्चा छटाई चलत हे। हाँ, वो तो ठीक हे, लेकिन ये सगल काबर काम करवावत हस तें? अरे, त एला कहिथस यार, चुपचाप दुकान में बइठ के फ्री फायर खेलत रहिस, ओकरे सेती एला काम करात हँव। हाँ, लेकिन फिर भी यार, सगा पहुना ल काम करवात हस। देख ना गा, जत्ता काम नहीं, ओत्ता काम करवात हँव मैं, नहीं करना इसने काम। हैं? ये क्या हो गया? अरे, ले ठीक हे भैया, मैं जात हँव। का कहे? जात हस? तो बैठ यहीं में, एला जल्दी छाट। का एला मैं छाटहूँ? हाँ। वो निपोर नहीं छाटे। आप छाटबे ना। हाँ भैया, छाटत हँव। जल्दी कर बे। अबे साले। हाँ, हाँ, हाँ।